नाज़रीन, सेवण में मंछर तबाही मचाए छड़ी है। MNV ड्रेन के गारो लगन बाद इंडस हाईवे ते पुल लुड़ी वही है, जैं सबब लाड़काणू जामशोर रोड मुकम्मल बंद थी वियो है। वधिक तफ़सील बुधाए रहियो आहे रियाज़ हुसैन जमाली। जी नाज़रीन, बिल्कुल मंछर जे पानी सेवण तहलके में तबाही मचे छड़ी है। सेवण जे भरसां जेको आहे सो मंछर के पहिरियों हिकु खंड लगायो वियो, उन खां ॿियो खंड लगायो वियो ऐं कल्ह जेको आहे सो मंछर के कट पइजी वियो 0 पॉइंट खां। टिनि कटनि खां पोइ जेको आहे सो हींअर यूनियन काउंसिल जेके 5 आहिनि सेवण तहलके में, जेके सभ खां वॾियूं यूनियन काउंसिल सॼो थी वञनि, उहे मुकमल पाणी जे हेठि अची वियूं आहिनि ऐं हिन वक़्तु जेको आहे सो जेको मंछर जो पाणी आहे सेवण भरसां जेको टूल प्लाज़ा आहे इन भरसां जेको दानिस्तर मोरी सॼी वेंदी आहे, उहो पाणी बिल्कुलु जेका असां लोड़े वई आहे। हिन वक़्तु असीं इंडस हाईवे ते मौजूदु आहियूं। हीउ मुंहिंजे साम्हूं ॾिसो था त हिन तरफ़ खां जेके मंछर आहे ऐं हिन मुंहिंजे पासे खां हितां जेको पाणी आहे, जो पाणी जो तेज़ वहिकिरो जेको वही करे हींअर हीउ इंडस हाईवे खे ॻोड़ींदे करे साम्हूं जेको सो टूल प्लाज़ा आहे, उन खां पोइ हीउ हिते CNG पंप आहे, उहो CNG पंप बिल्कुलु जेको सो पाणी में बुॾी वियो आहे। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इंडस हाईवे बंदि थियण सां सेवण शहर खे वॾो नुक़सानु पहुची वेंदो, छाकाणि त सेवण शहर कलंदर लाल शाह बाजी नगरी आहे। हितां जे मक़ामी माण्हुनि जो जेको गुज़र सफ़र आहे, गुज़र सफ़र जेको थिए थो उहो बिल्कुलु जेको सो ज़ाइरीन ते हूंदो आहे, पर जेको आहे सो हितां जेके रस्ता बंदि थियण खां पोइ हिते जेको ज़ाइरीन जो आमद रफ़्त बिल्कुलु जेको सो घटिजी वेंदो ऐं सख़्तु मुतासिर हितां जा माण्हू थींदा। ऐं हिन वक़्तु असांखे किथां मालूम थियो आहे त गाड़ी वारी वटां जेको इंडस हाईवे आहे ऐं भगोटोड़ जबल वटां उतां जेको आहे सो इंडस हाईवे जेको सो पाणी जे हेठि अचणु शुरू थी वियो आहे। थी सघे थो त गाड़ी वारी खां बि जेको आहे सो इंडस हाईवे ते पाणी अची वञे ऐं जेके इहे गाॾियूं आहिनि ट्रांसपोर्ट खे जेको आहे सो आमरी पुल तां जेको आहे सो टर्न ॾिनो वेंदो ऐं उहे जेके गाॾियूं आहिनि उहे मोरे साइड खां जेको आहे सो वञे।